हैंग दिन फोनां रे मांयने माथा घाल घाल अन बैठी रेवे। वैसाख ने आवती वे तो ही कीं कोनी। कांई दादी सा, आप ही हैंग दिन टण टण करो, म्हारे खने कठे टेम है वैसाख ने आवण रो। मैं सुबह तो स्कूल जावां, स्कूल पाछी आन रोटी जीम अन होमवर्क करण बेवां, जको रात री 10-10 बजे तक तो होमवर्क ही होवे म्हारो। जण मैं किण टाइम वैसाख ने आवां? हाँ दादी सा, इण साल तो म्हे दोनों ही 10वीं में आगी। हमके तो म्हारे 10वीं रो बोर्ड है, हमें तो म्हाने पूरो रो पूरो ध्यान पढ़ाई माथे देवणो पड़ी। अरे बायां, मैं ही चाहूँ कि थे पढ़ाई करो, मोटी हो, ऊंची ऊंची पोस्टां माथे नौकरियां करो, थारा बाप दादा रो नाम रोशन करो, पण वैसाख ने आवण में कांई लागे? तो दादी सा, वैसाख कीकर नावे, आप बता दो म्हाने, म्हाने सही लागी तो म्हे नावां। बायां, इणमें तो हवार ती बेगो उठणो पड़ी, बेगो उठ नाडी माथे जावणो, पछे नाडी माथे कुंडा रे मांयने थोड़ी माटी घालन लावणी, पछे उण माटी हूँ आपां पीपळी री पाळ बांधणी, पछे आपां बाल्टी रे मांयने पाणी लावणो, पाणी हूँ पीपळ माता ने हींचणा, पीपळ माता रे दियो अगरबत्ती करणा, पछे उठूं आपां जावणो मिंदर, मिंदर में आपां ठाकुर जी री पूजा करणी, ठाकुर जी रा दर्शन करन पछे आपां महाराज खनूं वैसाख री बात हुण लेणी, अन पछे आपां घर आ जाणो। रोज यां ईज करणो एक महीनो तक। पण दादी सा, ओ सब करण में तो घणो टाइम लाग जाई, पछे मैं स्कूल कद जाऊं? अरे बेटा, स्कूल तो जाणो ईज पड़ी, स्कूल गया बिना थोड़ी हाली। पण इण मांयने हवार ती 5 बजे उठणो पड़ी, 5 बजे उठ नाडी माथे जाती रहीजो, नाडी माथे जान माटी लान पीपळ री पाळ बांध दीजो, पछे पीपळ री पूजा करन घरे आन हिनोन कर लीजो, हिनोन करन हिदी मिंदर जाती रहीजो, मिंदर जान मिंदर में ठाकुर जी री पूजा पाठ करन बातां बीजी हुणन घरे आओ, जिते थारी मम्मी स्कूल रो टिप्पण बणा देई, पछे टिप्पण लेन स्कूल जाती रहीजो। इण वास्ते हवार ती 5 बजे उठणो पड़ी, 5 बजे उठो तो थारो हैंग काम टेम माथे निवड़ी। पण दादी सा, टिप्पण कीकर ले जाओ? पछे वैसाख में एकावणो नी करणो पड़े? हाँ बेटा, एकावणो तो करणो पड़ी, पण टिप्पण में थारी मम्मी हाबूदाणा री खीचड़ी, खमा री खीचड़ी घाल देई, बा स्कूल में खा लीजो। पछे घरे आओ, जण शाम टाइम एकावणो खोल दीजो। ठीक है दादी सा, जणे तो मैं ना लेऊं वैसाख। One day later. ए सपना, आ अठीने माटी लगा थोड़ी, अठीने पाळ टूटोड़ी है। पहले अठीनूं सही कर, नीतर अठीनूं पाणी बाहर निकल जाई। हाँ धरती, मैं करूँ पाळ ने सही, जिते तू बाल्टी मांयने पाणी लेन आ जा। पीपळ माता ने हींच दां, पछे आपे हालां मिंदर। ए कोमल, तू उठे बैठी बैठी हाली काई करे? पीपळ में पाणी घाल दे, दियो कर दे, पछे आपां मिंदर ही तो हालणो है। हाँ सपना जीजी, पहली आप पाळ बांध दो, पछे मैं घालूं पाणी। बायां पाळ बांध दो, पाणी हींच दो पीपळ माता रे मायने, पछे दियो अगरबत्ती कर दो, पछे पीपळ माता री परिक्रमा कर दो, हाथ जोड़ थारो काई मांगणो है जको पीपळ माता खनूं मांग लो, पछे हालो आपे ठाकुर जी रे मिंदर। फटाफट हैंग निवेड़ दो, पछे स्कूल तो जाणो है थारे। हाँ दादी सा, करां। 1 hour later. हे म्हारा ठाकुर जी, मने 10वीं बोर्ड रे मायने अच्छा परसेंटेज पास करवा दीजो, जको मैं हर साल आपरे वैसाख नाऊं, हमेशा आपरे मंदिर आऊं। ठाकुर जी बाप जी, म्हारा दादो सा अन दादी सा म्हारी सगाई री बातां करे, जको आप ब्यां री मनोरी फेर दो, जको बे म्हारी सगाई रो नाम ही नी लेवे। म्हारी इतनी जल्दी कोई सगाई नी करणी, मने तो पढ़ लिखन आगे बढ़णो है। आ सपनाड़ी तो मास्टर माइंड निकली, आ तो म्हारी शिकायत सीधी ठाकुर जी हूँ करे। दादी सा, हमें तो ठाकुर जी री पूजा ही कर ली, बात ही हुण ली, हमें घरे हालो। इतनी बेगी कठे घरे जाओ? पहली वैसाख रो एक भजन तो कर लो ठाकुर जी रे आगे बैन, पछे घरे तो हालणो ही छे। पण मने तो भजन आवे ही कोनी दादी सा। थाने नी आवे तो काई होयो, मने तो घणी भजन आवे। आओ हेटी बेवो, मैं गाऊं जको मारे लार लार गाईजो थे हैंग। बोलिए श्री कृष्ण कन्हैया लाल की जय हो। यूं कह गया किशन मुरारी, वैसाख नाय लो सारी। यूं कह गया किशन मुरारी, वैसाख नाय लो सारी। नाय धोय थे मंदिर जाईजो, नाय धोय थे मंदिर जाईजो, एक मुट्ठी चूगे की ले जाईजो, एक मुट्ठी चूगे की ले जाईजो, ले जाईजो दूध और पानी, वैसाख नाय लो सारी। ले जाईजो दूध और पानी, वैसाख नाय लो सारी। यूं कह गया किशन मुरारी, भजन कीर्तन सतसंग करजो, भजन कीर्तन सतसंग करजो, हरि को नाम थे हिरदे में धरजो, हरि को नाम थे हिरदे में धरजो। आ भगति की महिमा न्यारी, वैसाग न्हाय लो सारी। आ भगति की महिमा न्यारी, वैसाग न्हाय लो सारी। यूं कह गया किशन मुरारी, वैसाग न्हाय लो सारी। बूढ़ी भी न्हावे वैकुंठ जावे, बूढ़ी भी न्हावे वैकुंठ जावे, परणी न्हावे पुत्र खिलावे, परणी न्हावे पुत्र खिलावे। आ घर वर पावे कुंवारी, वैसाग न्हाय लो सारी। आ घर वर पावे कुंवारी, वैसाग न्हाय लो सारी। यूं कह गया किशन मुरारी, वैसाग न्हाय लो सारी। यूं कह गया किशन मुरारी, वैसाग न्हाय लो सारी। बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की जय हो। लो दादी सा, हमें घरे हालो, हमें मारे स्कूल मोड़ो हो जाई। अठूं घर जान सीधा ही तैयार होन स्कूल जाणो है। हाँ बेटा, हालो उठो हमें। राम राम सा, आप सब जणा ने मारो वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा। अन मारे चैनल माथे नवा हो तो मारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा। जय श्री कृष्णा।